का पूजा पाठ हो गेल तब कोची के चिंता फिक्र में बैठल है? अब फिक्र में कौची में बैठल? अभी ऐसे ही बैठल ही जी। पियास उआस का लग गेलो? है, पियास न लगलो। आज तो बहुत अच्छा से जितिया पार लगी थब। त का बात है? सोच रही है ना जी। हैं, तू सोचहूँ लगला अब? अब तरीके आज जितिया कैले ही बाले बच्चा लगी न जितिया कैले ही। तो सोची थी कि बेटिया तो मान ले जाए पराया घर चल जाए। कुछो होवत तब कैसे देखे आवत भाई? ओकर सास ससुर है, ओकर मर्दाना है, त कहते तब नहीं अतै। अब बेटवा तो अपना भी जोन रहे हमर बस में रहते। आ तैयो ओकरा शादी बियाह हो जाए, नौकरी लग जा है, तो उ मेहरारू के लेके आ बाहरे चल जाए। माए बाप के तनी ताकबो न करे है, निहारहू न आवे कि हमर माए बाप बीमार है कि का है। तो आज लगी थी कि ते इतना काहे ला कयवा हम अपन कलटा रहली है। पियासो लगल है तैयो पनिया न पी थी कि बेटा के भगवान बढ़िया से रखत, बेटी के बढ़िया से रखत, उम्र देत, लंबा करत। त तू जैसे हमरा बस में रखले हो, वैसे ही तो ओकरो मेहररुआ बस में रखता है। ये का जितिया ऐसन परब में हमरा घर हूँ जाए ना दलू, डोले दिलू यहाँ से कि हम यहाँ जितिया करबी तो तू घरे जाबा। तो वैसे ओहू ना सीखता है कि वो अलगे कहीं कोचिंग करे जेते।